आजकल का होते पता है? नहीं। है काम धाम छोड़ के जैसन की के तोहरा देखा था घास काटा थे, लेकिन फिर भी वीडियो बनाते रील्स। वाह, तोर संग बात हो जाता तो ये गाना कर बोले ही के सादरी वाला बोले तो ना जाने कहीं अगर पूर्णा गाना। मोय नी सोबकर से अलग रोस्ट वीडियो बनाए के वजह से नहीं मैं बहुते अलग वीडियो बनाए दो ना। जैसन कि तोहरे एखन देखला एगो जानी खेत में काम करत है और वीडियो बनाते। ठीक है, खेत में काम करत हिस और तुम वीडियो बनाए दिले, अच्छा बात है। अगर तुम मोर वीडियो देखत हिस तो ई बात के सुन ले, तो काम करत हिस वीडियो बनात हिस बेस करत हिस। तो जोहार दोस्ती मन, आज के वीडियो में स्वागत है तोर। देखा मोर सेटअप एकदम सिंपल है, पीछे में देख सकल पालंग के ऊपर में बैठ रहो ना, इकर बदे मैं वीडियो बनाऊं ना रोस्ट वीडियो, जो वीडियो तोहरे के देख के हंसी लागल मजा आवेला। और मौके जहां तक लगल नहीं धीरे धीरे अपन सेटअप के तनिक अलग करे के चाहिए ताकि तोहरे के देखे में बेस लगे। लेकिन जब तक मोके यूट्यूब से पैसा नहीं मिला थे नहीं तब तक तो यह सेटअप के तोहरे के देखे के पड़ी और वीडियो के देखा और तोहरे एंजॉय करा। अबे गाना के गा है बे, प्यार के भी कीमत होएला। कौन है ये लोग? मतलब सब चीज के रेखन कीमत हो जाए, हैं? प्यार के कीमत चुकाए के नहीं बार मुका आतिस। कहा जरूरी है प्यार के कीमत चुकाए कर, हैं? प्यार करते रहा वो उधरा माफ होते रहे। बात तो सही है। एक सेकंड दोस्ती मन, तोहरे मौके पूछा लानी कि तो भाई कमाइस कि नहीं कमाइस, तो के यूट्यूब से पैसा मिलल कि नहीं मिलल। बहुत आदमी तो ये सोचे ना कि भाई डी के दिनेश तो पूरा भयानक कमाइल, पूरा सखत सखत पैसा कमाइल, ए सोचाल नहीं तोहरे तो बिल्कुल गलत सोचाल बे। तोहरे मोर चैनल मोनोटाइज हुई तब तो मोके पैसा मिली। तोहरे जानल कि नहीं जानल बताओ। तोहरे यूट्यूब के बारे में तानी बहुत तो जानबे करत रहबा कि यूट्यूब चैनल जब मोनोटाइज हुई एक बाद ही पैसा मिली। और जब यूट्यूब चैनल मोनोटाइज हुई तो मैं एगो ई वाला चैनल के तोहरे सब्सक्राइब कर रखे रहबा। ई चैनल में मैं बतामू मोर चैनल के मोनेटाइज करे के लिए मोके का का करे के पड़ा थे। उकर से पहले मैं बता दूं मैं कमाऊं ना कितना यूट्यूब से नहीं, मैं कमाई जाऊं ना और कमाऊं ना एक दिन में ए देतना दुई गो नोट देखा था नहीं 200 रुपया और कभी कभी 210-20 रुपया मोके मिल जाएला। और का काम करो ना उतना नहीं बतामू, लेकिन मैं सप्ताह में एक दिन है काम करो ना। और जे मन मोके जाना ला वो मन कमेंट करके बता दे बाबे मैं का काम करो ना, ठीक नहीं। तो चला वीडियो में आगे बढ़ेला। अब तो सही समझ या गलत समझ तोर मर्जी। एखन जो तोहरा सुनला ई जो भी कहेल नहीं एकदम दिल से कहेला, पूरा भीतरे से आवाज निकलेल रे भाई, जो भी कहा दिल में लग जाएला। और ऐसा ऐसा बात कहेला नहीं साला बीतल पल याद आ जाएला। अब केकरो से बहस करे खर दिल नहीं करेल यार। ऐसे ऐसे वीडियो देखे करवा दे नहीं मोके ऐसा लागेला नहीं साला ई मन के नहीं हर जन्म में धोखा मिलत रही बे। सहले ई जन्म में ई मने बदला लेगा था वीडियो बनाए बनाए के। सही पकड़े हैं। होई गलक मैं इतने देखमू काहे कि सब तो कहा था तोर से बात हो जाता। अब केकर से बात करे चाहते हैं मैं कैसे बताऊं यार। ई गाना नहीं एकदम पुराना गाना है के, लेकिन एखन एखन वीडियो बनाते हैं पूरा ट्रेंडिंग में चला था सॉन्ग। ऐसा वीडियो बनाए दो नहीं तो छोड़ा मन के ऐसा लागेल नहीं कि तोहरे उ मनक से बात करे चाहता। जैसे कि मोय तोहर वीडियो देखा दो तो मोके ऐसा लागेला कि तोही मोर से बात करे चाहतिस। सहेले वीडियो बनाए दिले बनाए दिले वीडियो के ऊपर नामो लिख दे रहते तो केकर से बात करे चाहतिस। अभी के देखा अब एहो केकर से बात करे चाहते। अच्छा तोहरे मन के तो बस इतने गाना सुनाए रहो तोहर संगे बात हो जाता इतने तक नहीं सुनाए रहो, इधर से और भी लंबा गाना है सुना और देखा। और इके का काम हो शादीशुदा है किसरे तोय तो सुधर जा, तोय तो केकरो से बात करे कर कोशिश ना कर, तोय तो सिर्फ दादा से बात कर भाऊजी सुधर जा। अच्छा है। बस बस बस, इतने इतने कहा। अब तोहरे केकर से बात करे चाहता, केकर से बात का करबा पता नहीं। और एचकेल कर छोड़ी मन तो पूरा गजब गजब वीडियो बना था, जैसे कि तोहरा देखा था पूरा वायना कैसन लागल फीलिंग से वीडियो बनाए ना भाई। सत्य केकरो से बातें करे चाहता है लेकिन वीडियो बनाए देवे ना। और हाँ, ना जाने मन केकर से बात करे केकर से नहीं, मोई नहीं जानो ना। और एज कर वीडियो तोहरे के बेस लगल तो लाइक करा और चैनल नया हो तो सब्सक्राइब करा। और आवे वाला वीडियो सबकर से पहले देखे ले तो सब्सक्राइब करे पड़ी और का घंटी उंटी मन का बजाय दबा ताकि सबकर से पहले वीडियो के नोटिफिकेशन तोहर ठन जाई। और हाँ, अगला वीडियो जो बनाए कोला हो नी, उ वीडियो के बारे में मैं तोहरे के यही वीडियो में बता दो। तो अगला वीडियो बनाए कोला हो शायरी से रिलेटेड, जो मन आदि मन जैसे कि एखन ई वीडियो में तोहरे एक जना वीडियो देखा देखला मतलब शायरी वीडियो, वही लेखन वाला शायरी वीडियो में बनामू, मोय बनामू। एखन का कहलो मोय बनामू, हाँ मोहे बनामू, लेकिन शायरी वीडियो जो आदि मन बनाए ना उ मन वीडियो में छांट छांट के कॉमेडी तनिक हंसी लगी ओसन टाइप के वीडियो बनामू, केकरो बेइज्जती करे के बेस बात ना ले। तो चला एज किरला बस इतना ही, बेसी बकर बकर नहीं करमू, एज के वीडियो है जगन एंड करमू। बाय बाय दोस्ती, मन मिलब दूसरा वीडियो में। प्यार में धोखा तो बहुत कोई के मिलेला, लेकिन ऐसन बहुत कम आदमी होए ना जो मन अपन दिल कर बात सोप के बताए ना। जैसन के तोहरे देखला मिस्टर अरविंद अपन दिल कर बात सबके बताएला, लेकिन मैं तो चालाक थोड़ियो ना बतामू, बतामू बे बहुत बादे बादे बतामू।